श्री गणेश प्रातः स्मरण स्तोत्रम् प्रातः स्मरामि गणनाथ मनाथ बन्धुम् सिन्दूरपूर परिशोभित उद्दण्ड विघ्न परिखण्डन चण्ड दण्ड मा सुरनायक वृन्दवन्द्यम् प्रातर्नमामि चतुरानन वन्द्यमान मिच्छानुकूलमखिलम् च वरम् ददानम् तम् तुन्दिलम् द्विरसनाधिपयज्ञसूत्रम् पुत्रम् विलास चतुरम् शिवयोः शिवाय प्रातर्भजाम्य भयदं खलु भक्त शोक दावानलं गणविभुं वर अज्ञानकानन विनाशनहाव्यवाह मुत्साह मुत्साहवर। धनमहम् सुतमीश्वरस्य श्लोकत्रयमिदम् पुण्यम् सदा साम्राज्य दायकम् प्रातरुत्थाय सततम् यः पठेत् प्रयतः पुमान् श्री गणेश प्रातः स्मरण स्तोत्रम् गणपत्यार्पणमस्तु प्रातः स्मरामि गणनाथमनाथ बन्धुम् सिन्दूरपूरपरिशोभितगण्ड युगमम् उद्दण्ड विघ्न परिखण्डनचण्ड दण्ड मा खण्डलादि वन्द्यम् प्रातर्नमामि चतुरानन न वन्द्यमान मिच्छानुकूलमखिलम् च वरम् ददानम् तम् तुन्दिलम् द्विरसनाधिपयज्ञसूत्रम् पुत्रम् वेलास शिवयोः शिवाय प्रातर्भजाम्यभयदम् खलु भक्तशोक दावानलम् गणविभुम् वर कुञ्जरास्यम् अज्ञानकानन विनाशनहाव्यवा मुत्साहवर्धनमहम् सुतमीश्वरस्य श्लोक त्रयमिदम् पुण्यम् सदा साम्राज्य प्रातरुत्थाय सततम् यः पठेत् प्रयतः पुमान् श्री गणेश प्रातः स्मरण स्तोत्रम् गणपत्यार्पणमस्तु प्रातः स्मरामि गणनाथ मनाथ बन्धुम् सिन्दूरपूर परिशोभितगण्ड माखण्डलादिसुरनायकवृन्दवन्द्यम् उद्दण्ड प्रातर्नमामि चतुरानन वन्द्यमान मिच्छानुकूलमखिलम् च वरम् ददानम् तं तुन्दिलम् द्विरसनाधिपयज्ञसूत्रम् पुत्रम् वेलास चतुरम् शिवयोः शिवाय प्रातर्भजाम्य भयदम् खलु भक्तशोक शोक दावानलम् गणविभुम् वर अज्ञानकानन अज्ञानकानन विनाशनहाव्यवा मुत्साहवर् धनमहम् सुतमीश्वरस्य श्लोकत्रयमिदम् पुण्यम् सदा साम्राज्यदायकम् प्रातरुत्थाय सततम् यः पठेत् प्रयतः पुमान् श्री गणेश प्रातः स्मरणस्तोत्रम् गणपत्यार्पणमस्तु प्रातः स्मरामि गणनाथ मनाथ बन्धुम् सिन्दूर पूर गण्ड उद्दण्ड विघ्न परिखण्डन चण्ड दण्ड मा खण्डलादि सुरनायकवृन्द वन्द्यम् प्रातर्नमामि चतुरान वन्द्यमान मिच्छानुकूलमखिलम् च वरम् ददानम् तम् तुन्दिलम् द्विरसनाधिपयज्ञसूत्रम् पुत्रम् विलासचतुरम् शिवयोः शिवाय प्रातर्भजाम्य भयदम् खलु भक्तशोक दावानलम् गणविभुम् वर अज्ञानकानन विनाशनह व्यवह मुत्साहवर् धनमहम् सुतमीश्वरस्य श्लोकत्रयमिदम् पुण्यम् सदा साम्राज्य प्रातरुत्थाय सततम् यः पठेत् प्रयतः पुमान् श्री गणेश प्रातः स्मरणस्तोत्रम् गणपत्यार्पणमस्तु प्रातः स्मरामि गणनाथ मनाथ बन्धुम् सिन्दूर पूर गण्ड उद्दण्ड विघ्न परिखण्डन चण्ड दण्ड मा खण्डलादि सुरनायकवृन्द वन्द्यम् प्रातर्नमामि चतुरान वन्द्यमान मिच्छानुकूलमखिलम् च वरम् ददानम् तम् तुन्दिलम् पुत्रं पुत्रम् विलासचतुरम् शिवयोः शिवाय प्रातर्भजाम्यभयदम् खलु भक्तशोक दावानलम् गणविभुम् वर अज्ञानकानन विनाशनहाव्यवह मुत्साहवर् धनमहम् सुतमीश्वरस्य श्लोकत्रयमिदम् पुण्यम् सदा साम्राज्यदायकम् प्रातरुत्थाय सततम् यः पठेत् प्रयतः पुमान् श्री गणेश प्रातः स्मरणस्तोत्रम् गणपत्यार्पणमस्तु प्रातः स्मरामि गणनाथ मनाथ बन्धुम् सिन्दूर पूर परिशो भित उद्दण्ड विघ्न परिखण्डन चण्ड दण्ड मा खण्डलादि वन्द्यम् प्रातर्नमामि चतुरानन वन्द्यमान मिच्छानुकूलमखिलम् च वरम् ददानम् तम् तुन्दिलम् पुत्रं पुत्रम् विलासचतुरम् शिवयोः शिवाय प्रातर्भजाम्य भयदम् खलु भक्त शोक दावानलम् गणविभुम् वर अज्ञानकानन विनाशन व्यवह मुत्साहवर्धनमहम् सुतमीश्वरस्य श्लोकत्रयमिदम् पुण्यम् सदा साम्राज्य प्रातरुत्थाय सततम् यः पठेत् प्रयतः पुमान् श्री गणेश प्रातः स्मरणस्तोत्रम् गणपत्यार्पणमस्तु प्रातः स्मरामि गणनाथ मनाथ बन्धुम् सिन्दूर पूर परिशो भित उद्दण्ड विघ्न परिखण्डन चण्ड दण्ड सुरनायक खण्डलादिसुरनायकवृन्द वन्द्यम् प्रातर्नमामि चतुरानन वन्द्यमान मिच्छानुकूलमखिलम् च वरम् ददानम् तम् तुन्दिलम् पुत्रं पुत्रम् विलासचतुरम् शिवयोः शिवाय प्रातर्भजाम्य भयदम् खलु भक्तशोक शोक दावानलम् गणविभुम् वर अज्ञानकानन विनाशनहाव्यव मुत्साहवर्धनमहम् सुतमीश्वरस्य श्लोकत्रयमिदम् पुण्यम् सदा साम्राज्य प्रातरुत्थाय सततम् यः पठेत् प्रयतः पुमान् श्री गणेश प्रातः स्मरणस्तोत्रम् गणपत्यार्पणमस्तु प्रातः स्मरामि गणनाथ मनाथ बन्धुम् सिन्दूर पूर गण्ड उद्दण्ड विघ्न परिखण्डन चण्ड दण्ड माखण्डलादि सुरनायक सुरनायकवृन्द वन्द्यम् प्रातर्नमामि चतुरान वन्द्यमान मिच्छानुकूलमखिलम् च वरम् ददानम् तम् तुन्दिलम् द्विरसनाधिपयज्ञसूत्रम् पुत्रम् विलासचतुरम् शिवयोः शिवाय प्रातर्भजाम्य खलु भक्तशोक दावानलम् गणविभुम् वर अज्ञानकानन विनाशनहाव्यव मुत्साहवर् धनमहम् सुतमीश्वरस्य श्लोकत्रयमिदम् पुण्यम् सदा साम्राज्य प्रातरुत्थाय सततम् यः पठेत् प्रयतः पुमान् श्री गणेश प्रातः स्मरणस्तोत्रम् गणपत्यार्पणमस्तु प्रातः स्मरामि गणनाथ मनाथ बन्धुम् सिन्दूर पूर परिशो भित उद्दण्ड विघ्न परिखण्डन चण्ड दण्ड सुरनायक खण्डलादिसुरनायकवृन्द वन्द्यम् प्रातर्नमामि चतुरान वन्द्यमान मिच्छानुकूलमखिलम् च वरम् ददानम् तम् तुन्दिलम् द्विरसनाधिपयज्ञसूत्रम् पुत्रम् विलासचतुरम् शिवयोः शिवाय प्रातर्भजाम्य भयदम् खलु भक्त शोक दावानलम् गणविभुम् वर अज्ञानकानन विनाशनहाव्यव मुत्साहवर् धनमहम् सुतनीश्वरस्य श्लोकत्रयमिदम् पुण्यम् सदा साम्राज्य प्रातरुत्थाय सततम् यः पठेत् प्रयतः पुमान् श्री गणेश प्रातः स्मरणस्तोत्रम् गणपत्यार्पणमस्तु प्रातः स्मरामि गणनाथ मनाथ बन्धुम् सिन्दूर पूर गण्ड उद्दण्ड विघ्न परिखण्डन चण्ड दण्ड माखण्डलादि सुरनायक सुरनायकवृन्द वन्द्यम् प्रातर्नमामि चतुरान वन्द्यमान मिच्छानुकूलमखिलम् च वरम् ददानम् तम् तुन्दिलम् द्विरसनाधिपयज्ञसूत्रम् पुत्रम् विलासचतुरम् शिवयोः शिवाय प्रातर्भजाम्य भयदम् खलु भक्त शोक दावानलम् गणविभुम् वर अज्ञानकानन विनाशनहाव्यव मुत्साहवर् धनमहम् सुतमीश्वरस्य श्लोकत्रयमिदम् पुण्यम् सदा साम्राज्य प्रातरुत्थाय सततम् यः पठेत् प्रयतः पुमान् श्री गणेश प्रातः स्मरणस्तोत्रम् गणपत्यार्पणमस्तु प्रातः स्मरामि गणनाथ मनाथ बन्धुम् सिन्दूर पूर गण्ड उद्दण्ड विघ्न परिखण्डन चण्ड दण्ड मा सुरनायक सुरनायकवृन्द वन्द्यम् प्रातर्नमामि चतुरान वन्द्यमान मिच्छानुकूलमखिलम् च वरम् ददानम् तम् तुन्दिलम् पुत्रं पुत्रम् विलासचतुरम् शिवयोः शिवाय प्रातर्भजाम्य भयदम् खलु भक्तशोक शोक दावानलम् गणविभुम् वर अज्ञानकानन विनाशनहाव्यव मुत्साहवर् धनमहम् सुतमीश्वरस्य श्लोकत्रयमिदम् पुण्यम् सदा साम्राज्य प्रातरुत्थाय सततम् यः पठेत् प्रयतः पुमान् श्री गणेश प्रातः स्मरणस्तोत्रम् गणपत्यार्पणमस्तु प्रातः स्मरामि गणनाथ मनाथ बन्धुम् सिन्दूर पूर गण्ड उद्दण्ड विघ्न परिखण्डन चण्ड दण्ड सुरनायक खण्डलादिसुरनायकवृन्द वन्द्यम् प्रातर्नमामि चतुरान वन्द्यमान मिच्छानुकूलमखिलम् च वरम् ददानम् तम् तुन्दिलम् द्विरसनाधिपयज्ञसूत्रम् पुत्रम् विलासचतुरम् शिवयोः शिवाय प्रातर्भजाम्य भयदम् खलु भक्तशोक दावानलम् गणविभुम् वरकुञ्जरास्यम् अज्ञानकानन विनाशनहाव्यव मुत्साहवर् धनमहम् सुतमीश्वरस्य श्लोकत्रयमिदम् पुण्यम् सदा साम्राज्य प्रातरुत्थाय सततम् यः पठेत् प्रयतः पुमान् श्री गणेश प्रातः स्मरणस्तोत्रम् गणपत्यार्पणमस्तु प्रातः स्मरामि गणनाथ मनाथ बन्धुम् सिन्दूर पूर गण्ड उद्दण्ड विघ्न परिखण्डन चण्डदण्ड सुरनायक खण्डलादिसुरनायकवृन्द वन्द्यम् प्रातर्नमामि चतुरान वन्द्यमान मिच्छानुकूलमखिलम् च वरम् ददानम् तम् तुन्दिलम् पुत्रं पुत्रम् विलासचतुरम् शिवयोः शिवाय प्रातर्भजाम्य भयदम् खलु भक्तशोक शोक दावानलम् गणविभुम् वर अज्ञानकानन विनाशन व्यवह मुत्साहवर्धनमहम् सुतमीश्वरस्य श्लोकत्रयमिदम् पुण्यम् सदा साम्राज्य प्रातरुत्थाय सततम् यः पठेत् प्रयतः पुमान् श्री गणेश प्रातः स्मरणस्तोत्रम् गणपत्यार्पणमस्तु प्रातः स्मरामि गणनाथ मनाथ बन्धुम् सिन्दूर पूर गण्ड उद्दण्ड विघ्न परिखण्डन माखण्डलादि सुरनायक खण्डलादिसुरनायकवृन्द वन्द्यम् प्रातर्नमामि चतुरान वन्द्यमान मिच्छानुकूलमखिलम् च वरम् ददानम् तम् तुन्दिलम् पुत्रं पुत्रम् विलासचतुरम् शिवयोः शिवाय प्रातर्भजाम्य भयदम् खलु भक्तशोक शोक दावानलम् गणविभुम् वर अज्ञानकानन विनाशनह व्यवह मुत्साहवर्धनमहम् सुतमीश्वरस्य श्लोकत्रयमिदम् पुण्यम् सदा साम्राज्य प्रातरुत्थाय सततम् यः पठेत् प्रयतः पुमान् श्री गणेश प्रातः स्मरणस्तोत्रम् गणपत्यार्पणमस्तु प्रातः स्मरामि गणनाथ मनाथ बन्धुम् सिन्दूर पूर गण्ड उद्दण्ड विघ्न परिखण्डन दण्ड माखण्डलादि सुरनायक सुरनायकवृन्द वन्द्यम् प्रातर्नमामि चतुरान वन्द्यमान मिच्छानुकूलमखिलम् च वरम् ददानम् तम् तुन्दिलम् पुत्रं पुत्रम् विलासचतुरम् शिवयोः शिवाय प्रातर्भजाम्य भयदम् खलु भक्तशोक शोक दावानलम् गणविभुम् वर अज्ञानकानन विनाशन मुत्साहवर् धनमहम् सुतमीश्वरस्य श्लोकत्रयमिदम् पुण्यम् सदा साम्राज्य प्रातरुत्थाय सततम् यः पठेत् प्रयतः पुमान् श्री गणेश प्रातः स्मरणस्तोत्रम् गणपत्यार्पणमस्तु प्रातः स्मरामि गणनाथ मनाथ बन्धुम् सिन्दूर पूर गण्ड उद्दण्ड विघ्न परिखण्डन चण्ड दण्ड मा खण्डलादिसुरनायकवृन्द वन्द्यम् प्रातर्नमामि चतुरान वन्द्यमान मिच्छानुकूलमखिलम् च वरम् ददानम् तम् तुन्दिलम् पुत्रं पुत्रम् विलासचतुरम् शिवयोः शिवाय प्रातर्भजाम्य भयदम् खलु भक्तशोक दावानलम् गणविभुम् वर अज्ञानकानन विनाशनहाव्यव मुत्साहवर् धनमहम् सुतमीश्वरस्य श्लोकत्रयमिदम् पुण्यम् सदा साम्राज्य प्रातरुत्थाय सततम् यः पठेत् प्रयतः पुमान् श्री गणेश प्रातः स्मरणस्तोत्रम् गणपत्यार्पणमस्तु प्रातः स्मरामि गणनाथ मनाथ बन्धुम् सिन्दूर पूर गण्ड उद्दण्ड विघ्न परिखण्डन चण्ड दण्ड सुरनायक खण्डलादिसुरनायकवृन्द वन्द्यम् प्रातर्नमामि चतुरानन वन्द्यमान मिच्छानुकूलमखिलम् च वरम् ददानम् तम् तुन्दिलम् पुत्रं पुत्रम् विलासचतुरम् शिवयोः शिवाय प्रातर्भजाम्य भयदम् खलु भक्तशोक शोक दावानलम् गणविभुम् वर अज्ञानकाननविनाशनः विनाशनह व्यवह मुत्साहवर् धनमहम् सुतमीश्वरस्य श्लोकत्रयमिदम् पुण्यम् सदा साम्राज्य प्रातरुत्थाय सततम् यः पठेत् प्रयतः पुमान् श्री गणेश प्रातः स्मरणस्तोत्रम् गणपत्यार्पणमस्तु प्रातः स्मरामि गणनाथ मनाथ बन्धुम् सिन्दूर पूर गण्ड उद्दण्ड विघ्न परिखण्डन चण्ड दण्ड मा खण्डलादि सुरनायकवृन्द वन्द्यम् प्रातर्नमामि चतुरान वन्द्यमान मिच्छानुकूलमखिलम् च वरम् ददानम् तम् तुन्दिलम् पुत्रं पुत्रम् विलासचतुरम् शिवयोः शिवाय प्रातर्भजाम्य भयदम् खलु भक्त शोक दावानलम् गणविभुम् वर अज्ञानकानन विनाशनः व्यवह मुत्साह धनमहम् सुतमीश्वरस्य श्लोक त्रयमिदम् पुण्यम् सदा साम्राज्य प्रातरुत्थाय सततम् यः पठेत् प्रयतः पुमान् श्री प्रातः स्मरणस्तोत्रम् गणपत्यार्पणमस्तु प्रातः स्मरामि गणनाथ मनाथ बन्धुम् सिन्दूर पूर परिशोभित गण्ड उद्दण्ड विघ्न परिखण्डन चण्ड दण्ड मा सुरनायक वृन्दवन्द्यम् प्रातर्नमामि चतुरानन वन्द्यमान मिच्छानुकूलमखिलम् च वरम् ददानम् तम् तुन्दिलम् द्विरसनाधिपयज्ञसूत्रम् पुत्रम् विलास चतुरम् शिवयोः शिवाय भजाम्य भयदं खलु भक्त शोक दावानलं गणविभुं वर कुञ्जरास्यम् अज्ञानकानन विनाशनह व्यवाह मुत्साहवर धनमहं सुतमीश्वरस्य श्लोकत्रयमिदम् पुण्यम् सदा साम्राज्य प्रातरुत्थाय सततम् यः पठेत् प्रयतः पुमान् श्री गणेश प्रातः स्मरणस्तोत्रम् गणपत्यार्पणमस्तु प्रातः स्मरामि मनाथ बन्धुम् सिन्दूरपूरपरिशोभितगण्ड युगमम् उद्दण्ड विघ्न परिखण्डनचण्ड दण्ड मा खण्डलादि वन्द्यम् प्रातर्नमामि चतुरानन न वन्द्यमान मिच्छानुकूलमखिलम् च वरम् ददानम् तम् तुन्दिलम् द्विरसनाधिपयज्ञसूत्रम् पुत्रम् वेलास शिवयोः शिवाय प्रातर्भजाम्यभयदम् खलु भक्तशोक दावानलम् गणविभुम् वर कुञ्जरास्यम् अज्ञानकानन विनाशनहाव्यवा मुत्साहवर्धनमहम् सुतमीश्वरस्य श्लोक त्रयमिदम् पुण्यम् सदा साम्राज्य प्रातरुत्थाय सततम् यः पठेत् प्रयतः पुमान् श्री गणेश प्रातः स्मरण स्तोत्रम् गणपत्यार्पणमस्तु प्रातः स्मरामि गणनाथ मनाथ बन्धुम् सिन्दूरपूर परिशोभितगण्ड युग्मम् उद्दण्ड विघ्न परिखण्डन चण्ड दण्ड मा खण्डलादि प्रातर्नमामि चतुरानन वन्द्यमान मिच्छानुकूलमखिलम् च वरम् ददानम् तम् तुन्दिलम् द्विरसनाधिपयज्ञसूत्रम् पुत्रम् शिवयो हो शिवयोः शिवाय प्रातर्भजाम्य भयदम् खलु भक्तशोक शोक दावानलम् गणविभुम् वर कुञ्जरास्यम् अज्ञानकानन विनाशनहाव्यवा मुत्साहवर् धनमहम् सुतमीश्वरस्य श्लोकत्रयमिदम् पुण्यम् सदा साम्राज्यदायकम् प्रातरुत्थाय सततम् यः पठेत् प्रयतः पुमान् श्री गणेश प्रातः स्मरणस्तोत्रम् गणपत्यार्पणमस्तु <Sdown>